नमस्कार। मैं मदन पाल। देखिए, एक फौजी बेचारा छुट्टी में घर पर आया हुआ है, लेकिन सीमा पर लड़ाई लग जाता है। वहाँ से फ़ोन आता है उसको वापस आने के लिए। होली ऐसा त्यौहार को छोड़कर उसको जाना पड़ रहा है, इसीलिए उसी के ऊपर मैं गाना फिट किया हूँ। देखिए कैसे हमारे जवानों की मजबूरी होती है। अपने मैडम को, अपनी वाइफ को समझा रहा है, बता रहा है बात। सुनाए धनिया माना कहानिया, सीमा से फोनवा आइल बा। सुनाए धनिया माना कहानिया, सीमा से फोनवा आइल बा। अरे सीमा से फोनवा आइल बा, अरे सीमा से फोनवा आइल बा। सुनाए धनिया माना कहानिया, सीमा से फोनवा आइल बा। दुश्मन कइले बाटे आक्रमण, दुश्मन कइले बाटे आक्रमण, कैलस आक्रमण हो कैलस आक्रमण। अरे मूड़ी ओकर थुराइल बा, अरे मूड़ी ओकर थुराइल बा। सुनय धनिया माना कहानिया, सीमा से फोनवा आइल बा। सुनय धनिया माना कहानिया, सीमा से फोनवा आइल बा। पीएम सीएम के बाटे आदेश, बाटे आदेश हो बाटे आदेश। पीएम सीएम के बाटे आदेश, बाटे आदेश हो बाटे आदेश। उग्रवादी एगो धराइल बा, अरे उग्रवादी एगो धराइल बा। सुनय धनिया माना कहानिया, सीमा से फोनवा आइल बा। सुनय धनिया माना कहानिया, सीमा से फोनवा आइल बा। और क्या संतावना दे रहा है। अब की होली अकेले मनैया, अब की होली अकेले मनैया, अकेले मनैया, अकेले मनैया। अरे मदन के जीव घबराइल बा, अरे मदन के जीव घबराइल बा। सुनय धनिया माना कहानिया, सीमा से फोनवा आइल बा। सुनय धनिया माना कहानिया, सीमा से फोनवा आइल बा। सुनय धनिया माना कहानिया, सीमा पर फोनवा आइल बा। सुनय धनिया माना कहानिया, सीमा से फोनवा आइल बा। जय हिंद, जय भारत।